गुरुजी। हाँ आशीष। इब के सुनवा रहे हो फिर? भाई, के सुनवावे, दिमाग खराब है यार। कोई इसी चीज सुना दो जो काम आवे और जो पहले ही जिसने लिख राखी हो और जो इब हो रही हो, कोई इसी भविष्यवाणी की चीज सुनाओ। भाई, आजकल कोरोना वायरस चल रहा है। हाँ, तो फिर उस पे रागनी सुनाओ जी, मानू। और देश का नहीं, संसार का नाश मार दिया। बिल्कुल। देख, कितना भुंडा काम करया, सब किमे भीतर बंद, ताला बंद। हाँ, और सब तै बड़ी बात, वो मुंह के मास्क लगा के किसे ने मुंह दिखाण लायक भी ना रहे। तन्ने एक बात पता है? के? आज तै 100 साल पहले, हाँ, म्हारा बागपत जिला, जी। पहले तो मेरठ जिला लागे था। शिकोपुर गाम पड़े है बड़ोत धोरै। बिल्कुल। चौधरी पृथ्वी सिंह बेधड़क, आर्य समाजी कवि, क्रांतिकारी कवि हुए। जी। आज तै 100 साल पहले इस कोरोना वायरस के बारे में लिख के चले गए। अच्छा। भविष्यवाणी करके चले गए। 100 साल पहले लिख के चले गए? हाँ। तो गुरुजी, फिर वाए भविष्यवाणी सुनाओ। ले तो भाई, आज भाइयां के सामने दोनों गुरु चेला मिलके आज तै 100 साल पहले चौधरी पृथ्वी सिंह बेधड़क जी ने के बोल लिखे, आज भाइयां तै सुनावेंगे। के बताया? सुनो भाई, सुनो। हे जी, हे जी, जगत में आवेगा तूफान। और इस तूफान में, अरे कौन मरेगा, कौन बचेगा, ये जाने भगवान। जगत में आवेगा तूफान। अजी जी, जगत में आवेगा तूफान। कौन मरेगा, कौन बचेगा, ये जाने भगवान। जगत में आवेगा तूफान। हे जी, हे जी, जगत में आवेगा तूफान। आवेगा, आ लिया। थोड़े ही दिनों में यहाँ वायरस का जोर होगा, कोई जगह बचे नहीं दूर। ठोर ठोर होगा सारे हिंदुस्तान अंदर, चारों ओर ओर होगा। ढाका रावलपिंडी होगा, कराची लाहौर होगा, सबसे ज्यादा क्रांति में अमेरिका कमजोर होगा। अरब और ईरान, रूस, चीन सबका चोर होगा। अरब और ईरान, रूस, चीन सबका चोर होगा। सारी दुनिया दुख पावेगी, सारी दुनिया दुख पावे भाई रे, क्या जर्मन जापान। जगत में आवेगा तूफान। ए जी, ए जी, जगत में आवेगा तूफान। सारी दुनिया का ताकतवर देश अमेरिका, सबसे ज्यादा गोड्डे उसी के घिसेंगे। 100 साल पहले चौधरी साहब लिख के चले गए। अच्छा। अरे यो चीन, यो सारी दुनिया का चोर बनेगा। देख, आज कोरोना बीमारी चीन ते चाली है, वुहान ते। और अमेरिका, सबसे घणे कोरोना के पेशेंट अमेरिका में थे। खोल के बताओ सारी। सारी खोल के के बतानी, तो आगे आली सारी बात। हाँ। सुन ले बेटा। वायरस के बिना जग में कोई जगह पावे नहीं, ऐसी मार काट होगी कोई भी छुड़ावे नहीं। जहाँ तहाँ लाश पड़ी कोई भी उठावे नहीं, जहाँ तहाँ लाश पड़ी कोई भी उठावे नहीं। हिंदू तो जलावे नहीं, मुसलमान दफनावे नहीं, समय ऊपर पेट भराई रोटी कोई खावे नहीं। हजारों के नोट की एक रोटी आवे नहीं, हजारों के नोट की एक रोटी आवे नहीं, हजारों के नोट की एक रोटी आवे नहीं। रक्षक ही भक्षक बन जाएंगे, रक्षक एक ही भक्षक बण जांगे भाई, गड़बड़ के दरम्यान जगत में आवेगा तूफान। ए जी, ए जी, जगत में आवेगा तूफान। एक भाई न्यू बोल्या, महाशय जी, यो कद आवेगा तूफान? इब्बे तो अमरीका में है। मैं बोल्या, भाई डरे मत, आ लिया, यो तो तेरे पीछे खड़ा है। मुंह के मास्क लगा ले, हाथां के सैनिटाइजर लगा ले, इस तै कोई नहीं बचेगा। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, कोई नहीं बचेगा। अर दुनिया का कोई भगवान भी आज बचाणिया नहीं है। प्रकृति के साथ खिलवाड़ कर राख्या था, ये प्रकृति का प्रतिशोध है, यो तो भाई भुगतना सबने पड़ेगा। एक आदमी बोल्या, भाई कौन कौन मरेंगे? अव्वल तो जो इंसान एहतियात नहीं बरतेगा। क्यों? क्योंकि कोरोना वायरस को खत्म करना है, भाईचारे को खत्म नहीं करना। सबतै घणे वे मरेंगे जिन्होंने धर्म के नाम पर पाखंड रच राख्या था। चौधरी पृथ्वी सिंह बेधड़क जी ने बताया, जिन्होंने धर्म की दुकान खोल राखी थी, सबतै घणा उनका ही नुकसान होगा। के बता दिया? पादरी, पुजारी, मुल्ला, पंडों की सफाई होगी, मंदिर, मस्जिद, गिरजों अंदर बच्चों की पढ़ाई होगी, जात पात, छुआछात, मजहब की ना खाई होगी। भिखारी की झोली खोस खोस के पिटाई होगी, किसी की भी राष्ट्र सेवा बैंक में ना पाई होगी। सबसे ज्यादा क्रांति की वहां पे करड़ाई होगी, सबसे ज्यादा क्रांति की वहां पे करड़ाई होगी, सबसे ज्यादा क्रांति की वहां पे करड़ाई होगी। छोटे बड़े की शर्म हया ना, छोटे बड़े की शर्म हया ना, ले जहां पे खड़े विधान जगत में आवेगा तूफान। ए जी, ए जी, जगत में आवेगा तूफान। आशीष हरी मिर्च। जी गुरुजी। कम ते कम देख, कलाकारां पे भी खूब मार पड़ेगी। भीड़ सरकार होण नी दे, भीड़ होते मरेंगे माणस। हाँ। अर देख, कलाकार ने भी चाला पाड़ रखा था, फलाणी कलाकारनी फलाणे कलाकार ने ऐन टेम पे खड़े पायां नाट जा के मैं कोन्या आऊं। हाँ। मैं तो 50,000 रुपये लूंगी जब आऊंगी। ठीक बात। देखे, नाश नहीं ठा रखा था। हाँ। और धर्म के नाम पे कोई झांकी लगा रहा है। अरे वो सुदामा, जिसका इतना बड़ा स्वाभिमान, जिसने अपने यार ते मांगने के लिए मुंह नहीं खोल्या, आज वो झांकी में खड़ा होकर 10 का नोट दिखावे, लुंगी डांस करके जावे, बाजा बाजा 10 का नोट पकड़। हनुमान जी के ठीक बात। गदा लेके नाचे, अरे रुपये दे दे के भगवान ने अपने आगे नचाण लाग रहे हो तम। नरक में जाओगे, नरक के। आ लिया तूफान, हाँ। भोगो वायरस। सही बात। अर भाई देखिए, इन कलाकारां पे भी मार पड़ी है। अर घणे कलाकार तो फेसबुक पे आके न्यू कहेंगे, वो म्हारा भाई है सोनू गुजरवास आळा, न्यू कहेगा, के होगा, कलाकार तो मरेंगे, सरकार मदद करे। भाई, सरकार कोई ना करे मदद, मदद तो ये भाईचारा करेगा। ठीक। अर देखे, सदा दिन एक से नहीं होते लोगो, अगर वो अच्छा वक्त नहीं रहा तो याद रखना अमित चौधरी की बात, ये बुरा वक्त भी नहीं रहेगा। सुनिए चौधरी साहब ने क्या लिखा। अरे थोड़े ही दिनों में यहाँ बहुत भारी जंग होगा। होवेगा के हो लिया भाई, म्हारा ढोलकिया नहीं है, पवन भाई गूगल को टाला, वो भी न्यू कहे, मैं भी किमे धंधा और ही करूंगा। भाई, सबका भला होगा, चिंता ना करो। थोड़े ही दिनों में यहाँ बहुत भारी जंग होगा, मजदूर का, किसान का, पूंजीपति संग होगा, लड़ाई के बाद यहाँ बहुत मेहनत करने वाला यहाँ बिल्कुल नहीं तंग होगा। पृथ्वी सिंह बेधड़क यहाँ उस दिन उमंग होगा। पृथ्वी सिंह बेधड़क यहाँ उस दिन उमंग होगा। पृथ्वी सिंह बेधड़क यहाँ उस दिन उमंग होगा। भाईचारा।